74 वर्षाव किदे हमारे वैभव मीठो दाक आसो बोलो। आणि आजी सांभळू वाटरो तो, जू बोल रे तेनी, जू सांभळू आसो वाटरो तो, मीठो दाक उनुर आवाज, उनुर बोलणो। आणि बोलेर हमारे विजू भाऊ खूप काही आसो सुंदर बोलच। करताणी जादा कोनी बोलेवाळ, पण जो आपणासी ठावे ते इतरासी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन। सो वसंतराव नाईकेर पवाडा बोले हमारे अभय भाऊ, सुंदर आसो बोले। वा। कुणी काही? पण जे टेमेन वसंतराव नाईक शाळेर माई र, जन काही शाळेर माईती जन भेने घर पामणो को तो कयो काही, अनेक ठिकाणी बर गेला। फुलसिंग हुनी याडीरो छोरा दिनो। नायकी गोरमाटी बणजारा। दिनो नायकी नायक बणजारा। फुलसिंग हुनी याडीरो छोरो दिनो। ए नायके सरीको नेता नायक वेगो। जसो काई आकाशेम ध्रुव तारा दिनो। ए नायके सरीको नेता नायक वेगो। जसो काई आकाशेम ध्रुव तारा दिनो। ओ, नायके सरीको नेता नायक वेगो। जसो काई आकाशेम ध्रुव तारा। वा, वा। दिनो नायकी गोरमाटी बणजारा। समाजेर माई नाईक साहेब जर नाव, समाजेर नायकी मळेवाळ वेती कोनी। वा। समाजेर माईती कुणसी कार्य आछे कोनी वेवाळ ते, आपणेन शिक्षण कोनी कळाय तो। हा। शिक्षण म्हणजे वाघिणीचं दूध आहे, जो पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही। अतरा कोई शिक्षणेर महत्व छ। वा। अन नाईक साहेब किती आपणेन कळो। पछ काई किदो? हा। भेने घर पामणो गोतो नायकडा। धावलेम किती भेन वकील विरेणा। जसो काई पारखली धीर दिनो। ए, भेने घर पामणो गोतो नायकडा। धावलेम किती भेन वकील विरेणा। जसो काई पारखली धीर दिनो। भेने घर पामणो गोतो नायकडा, धावलेम किती भेन वकील विरेणा। वा, वा। जसो काई पारखली धीरा, जसो हिरार पारखी वाण रच। हिरार पारखी वाण रच। वा, वा। अब काकरी हमार साम बकळ लोक गोळा करच। जरूर। काकरी बकळ लोक गोळा करच। हा, वा। तो काकरीरे माईती जो हिरा रच। वा। चमक रच को जो हिरा, चमकदार हिरा रच। वा, वा। आणि हिरार पारखी वाणच हिरा पारख करच। हा। कोनी काई? जरूर। हा। पण जसो काई पारख लिदी हिरा, दिनो नायकी गोरमाटी बणजारा। वो भेन आणि भाईरो प्रेम र। वा, वा। कारण वो भेन नातो वळखी, वो भेन भाईन वळखी, मारो भाई काईतरी बणेवाळो। वा। तो आज ये परिवारेर माईती बी भाई अधिकारी छ हमारो भिया, कोनी काई? करता ऊ बी भेन, ओ भाईर आदर सन्मान करच, वा, वा। ओ भाईर विचार करच। हा। आज रे गेलार चार भाई, सुंदर असे भाई, मिठे दाक भाई छ। एके ठिकाणे पर जसो याडी आणि बाप चले गे, परिवारेर माईती लार छो भेन रेगी, चार भाई, 10 भाईरो असो परिवार से लार रेगो। पण भेन एके ठिकाणे पर की काई, दना डुबागो बळवायनी कोई दना। डुबागो बळवायनी कोई। ए दना डुबागो बळवायनी कोई, दना डुबागो बळवायनी कोई। मारे बापे बिना बळवायनी बाई, मारे बापे बिना बळवायनी बाई। दन डुबगो बळवायनी कोई। मारे बापे बिना बळवायनी बाई। जसो बाप चलेगो अंगाडी। आणि वो बापे बिना बळवायनी, बापेर आशा कर बेटी। जरूर। मार बाप गणा तरी बलायन आव जाय, पण बाप मळच काई? मळेनी। मळेनी, बस काई मळेनी आजी काई? हा। दना डुबागो बळवायनी कोई, दना डुबागो बळवायनी कोई। ए मारी याडी बिना मायरो शोभेनी बाई, ए मारी याडी बिना मायरो शोभेनी बाई। अशा प्रकारे ती दन डुबगो बळवायनी कोई, मारे याडी बिना मायरो शोभेनी बाई। वा, वा। अशा प्रकारे याडी बिना मायरो शोभेनी, याडी बिना आंगणो शोभेनी, याडी बिना बेटी शोभेनी। वा, वा। हो, याडी बिना बेटीर मायरो अधुरो दिसावच। दिसावच बाई। कोण याडी कच। हा वा। हो ना? याडी कच। वा, वा। करता याडी आणि बापेरो प्रेम रजू जिवाळो रच न बेटीरो मायरो साजरो वच। वा, वा। आज रेगे लार चार भाई पाच भोजाई छ। जरूर। कोणी काही? आणि वो एक भाईरो बेटा सुंदर अशा प्रकारे ते भेने हेनून पूछेवाळे छ। लायवाळ ले जायवाळ, अब तमारे कन आशा रेगी। जरूर। करताई जन आपण बेटीर महत्व खूप काही केला हमारे अभय भाऊ, काही केर गरज छेनी। छेनी। वा। बेटीर महत्व खूप काही के दिनो। हा। काही शिल्लक रखाडो कोनी केन, कारण की एवढा बेटीर महत्वच भी आव, जेर कन बेटी छ ऊन बेटीर किंमत कळच। दवाळीर दाडे पर, जेर घर बेटी छ ओर घर जान देखेरो। दवाळीर दाड, जेर घर बेटी छ ओर घर जान देखेरो। जरूर। ओर बेटीर महत्व काही रच गुणे। हा। जेर घर छोरी छ ओर आंगणेर माई रांगोळी रच। रच। जेर घर छोरी छ ओर आंगणेर माई रांगोळी रच। वा, वा। जेर घर छोरी छ ओर आंगणेर माई जल्दी दिवो लाग जावच। हावनी। हो। आणि जेरे घर छोरी छ ऊ छोरी मेरा मांगच। हावनी। आणि वो याडीन वो बापेन शेरावच भिया। हा। कोणी काही? हा। तर अशा प्रकारे ती छोरीर महत्व असो, छोरी म्हणजे घरेर लक्ष्मी छ। छ, छ। बेटी म्हणजे घरेर लक्ष्मी छ। ओने के भजने माईती केला। हा। दवाळीरो आयो सण। जायू तो माहेरेन। वाट जोव लाडली भेन, मोभी वीरा आयलेन। दवाळीरो आयो सण, जायू म तो माहेरे। हो, हो। दवाळीरो सण आव जावच, छोरीर मनेन आनंद वच। मार भाई मन लेन आवाळो छ। मार भाई मन लेन आवो जन बेटी कच। दवाळीरो आयो सण, जायू म तो माहेरेन। वाट जोवा लाडली भेना, मोभी वीरा आयलेन। अशा प्रकारे ती भाई लेन आय, मार भाई मन लेन आय करन भेन वाट देख जना काई कच? गळे दानेर बाजा। वीरा आयु म तो तारे आंगणा, सखी सोबतळे साथ, वीरा रमू म तो तारे आंगणा, हारो भरो आंगणो रिय वीरा चार दन। बाबा। ओ, गळे दनेर बादा। वा। वीरा आयु म तो तारे आंगणा। शाबास। सखी सोबतळे साथ, वीरा रमू म तो तारे आंगण। वा, वा। सखी सोबतळेर माई भिया, म तार आंगणेर माई रम्यू। जरूर। म तो शेरायू। हो, म जसो तार आंगणेर माई गोधन पूज्यू। हो, अशा प्रकारे ती भेन भाईरे कन कच काई। हा। जर सारी सोबतळ मायरेन आवगी भियान, मन तो मारो मन सासरेर माई लागे नी रे। जरूर। मन कना लेन आईस आणि कना मायरेर माई ले जाईस। हा। हनु मार मन कच, काई कच? सखी सोबतळ मारी सारी चलेगी माहेरेना। रेगी म एकली वीरा, तो मारे सासरेना। धरू छु म मनेर ध्यान कर याडी बापेना। ऊ भेन भाईन कच भिया, सखी सोबतळ सारी मायरेन जाव जाव छ। म जर मार सासरे तो सासरेर माई मारो मन लागे नी। सासरेर माई मार मनेन आछो वाटे नी भिया। मार मने मने माई झुरू छु म। याडी आणि बापेन ध्यान करू छु। जर मार याडी बाप रे वेते, तो मार बाप मन लेन आतो। मार याडी मन बला लेती। करन हानु याडी आणि बापेन ध्यान करू छु। जना सारी परिवार भळन ओ छोरीन कच काई? बचपनेरी आठवण घणी आवच हमनेना। लाडली तू हमारी, दिने पर घर वळान। तारे घरेरी तू तो सासरेरी बळदोशान। बचपनेरी आठवण घणी आवच हमनेना। लाडली तू हमारी, दिने पर घर वळान। तारे घरेरी तू तो सासरेरी बळदोशान। ओ, जना ओ छोरी समजाव कच, बचपनेरी आठवण घणी आवच हमनेन। लाडली तू हमारी, दिने पर घर वळान। वा। तारे घरेरी तू तो सासरेरी बळदोशान। बाई तार सासरेरी शान बण। तार घरेर माई जर तू आनंदेर माई रीस, कन्या सासुराशी जाय मागे परतूनी पाहे। वा। जर छोरी आंग चालच होटो देखच, ओन बेटीरो मायरो कच, ओन बेटीर आशा कच। वा। अन ऊ छोरी जर वो घरेर शान बणाई, तो याडी बापेर मनेन आनंद वच। जन बाप कच, बाप केरो बेटीना, सासरेरी बळदोशाना, सासू ससरेना माना, तू माता पिता समान, जन तारे बापेना लाडली मळिय मान। बाप केरो बेटीना, सासरेरी बळदोशाना, सासू ससरेना माना, तू माता पिता समान, जन बेटीन कच, बाप केरो बेटीन सासरेरी बणजो शान, सासू ससरेन मान तू माता पिता समान। बाई, तारे सासून ससरेन याडी बापे समान मान। वा। आज तार मायरो छोड दिनी, सासरो म्हणजे तारो मायरोच। जरूर। कारण पण जना तार बापेन लाडली मळीये मान, जना सासू ससरेती आचो रीस, घरेर माई आचो रीस, वा, वा। जना सास तार याडी बापेन मान मळ काई। जो कर सकेनी बेटा, तू कर जावच रे बेटी। एक कुळ उधारेनी, एक घर बचायेनी बेटा, ती कुळ उधारच बेटी। केरो कैलास हात जोडन, बणजो बापेरी शान। हो, हो। करता अशा प्रकारे ते बेटीरो महत्व छ। बेटी केन कच, बेटी म्हणजे लक्ष्मी छ, घरेर आनंद छ। वा, वा, छ। हो। नंतर आपण काई करायचं, तपासेन जर गे, छोरा जर रे तो, हो, ओन कचा घणा छोरा जर रे तो येऊ द्या इकडं, छोरी जर रे तो जाऊ द्या। जाऊ द्या तिकडं। हो, असो एक जमानेर माई काई जमानो बदलगो। कारण बेटी म्हणजे घरेर शान छ, बेटी म्हणजे घरेर लक्ष्मी छ, बेटी म्हणजे घरेर अस्तित्व छ। पण बेटी कचे के ठिकाणी गेला, मत मारे याडी गर्भे माई। म तारे नाई दुनिया देखेन आई। म तारे नाई दुनिया देखेन आई। आहा। वा वा। ए, मत मारे याडी गर्भे माई। बोल, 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 बोल। हा, ऊ छोरी गर्भेर माईती हात जोडच। याडीन इनवनी कर या। गर्भेर माई मार मत ये। म तार नाई दुनिया देखेन आयद, मन जगेर माई आयद या। हो, म तार पगु पड़ियूं, म तार घरेर लक्ष्मी बणियूं, म तार घरेर शान बढायूं करन या, मन तार घरेर माई पामणी आयद, मन तार गर्भेर माई पामणी आयद। जन्म लेद। जरूर। तार घरेर माई मन जन्म लेद, म तुन कुणसी बातेर कमी कोनी पड़े दूं काई। हा। मारे वीरार याडी राखी बांधी हूँ। सवारी रे दादा याडी मेरा मांगी हूँ। म लक्ष्मी शोभूचू याडी घरे माई। मारे वीरार याडी राखी बांधी हूँ, दवाळी रे दन याडी मेरा मांगी हूँ। दवाळी दन छोरी मेरा मांगच, दवाळी दन नाकलेन घर घर फरच, याडी शेरावच, बापे शेरावच, आणि मेरा मांगतू वळा कच छोरी काई। वर्षे दनेरी गोड दवाळी बापू तोन मेरा। वर्षे दनेरी गोड दवाळी याडी तोन मेरा। ऊ छोरी मेरा मांगा, जना घरे उड्यांग लक्ष्मी शोभच। कारण या म लक्ष्मी शोभूचू याडी घरे माई। हो, ऊ छोरी गीतेर माईती याडी आणि बापेर वर्णन करच कच। हो, दवाळीर दन वो याडी आणि बापेन बडो आनंद वच बेटीन देखन करताणी। हा। या म तार घरेर माई लक्ष्मी शोभूचू। जरूर। या म तार घरेर आनंद छू, अतराज कोनी काई। हा, जना बेटी म्हणजे काई रच, जना आपण गर्भपात करावचा, जना ऊ छोरी काई कच गर्भेर माईती जकोण देखा काई। हा। खटिकेन गावडी मालक वेचाच। मालकेन देखताणी गावडी रोवच। गावडी मालकेच छ। मालकेन देखताणी गावडी रोवच, वसी छोरी रोव गरबे माई या, ऊ छोरी तार गरबेर माई रोवच, छोरी तोन इनवणी करच मन जग जग दनिया देखे द काई, हा, केरी तारी याडी मा बेटी बाई ऊ। केरी तारी याडी मा बोडी बाई ऊ। बोल, बोल। जासी सामका छोरी शोभ घरे माई। ए, केरी तारी याडी मा बेटी बणी हूँ। केरी तारी याडी मा बोडी बणी हूँ। जासी सामका छोरी शोभ घरे माई। अशा प्रकारे ती छोरी याडी आणि बापेर कन वर्णन करच आणि वो याडी आणि बापेन गरबेर माईती हात जोडच, परंतु याडी आणि बापेन घोर पड जावच। छोरी जर री, छोरी जन्मे न लायरो एक कारण छ। काई, समाजेर माईती हुंडा घणो बडगो। समाजेर माई हुंडा घणो बडगो। हुंडा घणो बडो तो बडो, पण आंग असो कशेको भेटच न काई नवच। कारण छोरीर जिंदगी बर्बाद हो। अनु विचार करले रात रात चटडको, पण आते आते ती आंग गर्भपात करायरो कमी वेणु। समाजेर माईती बेटी बचाओ, बेटी पढाओ, असे नारा लगावच। तो तमनेन हमनेन ये बात घणा कळेवाळ छ। अरे, तांडेर माई तो 25 छिचापर छ। तांडेर माई 25 छिचापर छ, 15 छोरी छ, 10 छिचापर काई करे? काई कोनी गोसाई नाही काढ दोन एवढी कधी। हो, कारण विचार करा भिया, बेटी पढावा, बेटी बचावा, आज बेटीर गरज छ काळेरे माईती। करताणी आज तमार हमार सारूच कोनी, प्रत्येकेन वो वातेर गरज छ, वो वात चावच, जेर जेर घरेर माई बेटी चावच, जना घरेर लक्ष्मी आवच, घरेर शोभा छ। आज जर ये याडीर समजा छो बेटी छ आणि पाच बोडी छ। बोडी ज्यादा रोव क बेटी ज्यादा रोव भिया खरो? बेटीच रोवे नी। कुण रोव? बेटी। हो। करताणी बेटीर माया आवडी केरी कन माया छेनी। बेटी चावच। हो। बेटी चावच रे, चावच रोती आवच। घरेरो दीवो लगावच। जना मायरेरी शोभा आवच रे। दोई घरेरो। जना मायरेरी, जना मायरेरी शोभा आवच। हो, बेटी चावच रे, चावच रोती आवच। दोई घरेरो, घरेरो दीवो लगावच। जना माहेरेरी शोभा आवच रे। याडीरो किंवा बापेरो मडदा मरण पडो रे। छिचापर चारी वडीती बेटरे बोडी बेटरी। हाव। घुंगटो काढन बोडी बेटरी मामा। पण जे टाइमेन छोरी आवच। हाव। आणि लोक गाडीरे सामू देखत आता रे इथं नी तू। हाव। एवढी मुंडो फेरन लोक बेसेत। जरूर। तरी पण छोरीर गाडी वत आवगी तो गाडी सामू मुंडो फेरच लोक। का फेरच? हा। छोरीर गाडी आवगी। जरूर। छोरी आब रोवच। जरूर। छोरी आब आवकाळा करच। हाव। अन वो याडीर साजरो करनाकच। वा, वा, वा। ओन बेटी कच भिया, करन बोलता बोलता 1:30 वाजगे, वेळेरो बंधन, करन म अतरा बोलन मारे कार्यक्रमेन पूर्ण विराम। हम पाछी परदेस मुसाफिर। ए आए तुम्हारे दरबारी। हम पाछी परदेस मुसाफिर। आए तुम्हारे दरबारी। वा वा। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।